नमस्कार। उपेंद्र कुशवाहा के अब लग रहले है कि एनडीए में सेंटिंग करे के प्रयास हो रहले है और प्रयास ही चलते हो रहले है कि उपेंद्र कुशवाहा पहले राष्ट्रीय लोक मोर्चा के पार्टी हथिन, एनडीए के घटक दल के एक अहम हिस्सा हथिन, मने वरिष्ठ नेता हथिन। जैसे जदयू, भाजपा, चिराग पासवान के पार्टी, लोजपा रामविलास, जीतनराम मांझी के पार्टी, हम और इनकर पार्टी हो गई राष्ट्रीय लोक मोर्चा। अब इनका जे राज्यसभा 2 साल के शासन जे मिलले हल, इनका समय काल मिलले हल, पूरा हो गए है। तो अब उनकर जे जगह पर अब पवन सिंह, भोजपुरी के पावर स्टार, भोजपुरी के गायक, भोजपुरी के हीरो, अब उनका ऐसा उम्मीद है कि मार्च अप्रैल में जे राज्यसभा के 5 गो सीट पर जे बिहार में चुनाव होए वाला ही, मतलब जे चयन होते राज्यसभा के प्रत्याशी के, विधानसभा के सब सदस्य और एमएलसी मिल के कराथिन, खास करके विधानसभा के सदस्य मिल के कराथिन। तो ओकरा में जो है अभी जो 2 गो राजद के भी हथिन, तो उनकर तो संख्या ना है, 1 गो के ना है, थोड़ा में तो 1 गो के न होवे के उम्मीद है। तो 5 गो पर 5 के लग रहे है कि भाजपा और एनडीए के जीत हो जीते। तो ओकरा में अब उपेंद्र कुशवाहा के जगह पर पवन सिंह के भेजे के तैयारी चल रही है। काहे कि उपेंद्र कुशवाहा के बेटा कोई सदन के सदस्य ना हथिन, एमएलसी भी ना हथिन, विधायक भी चुनाव न जीतलथिन है, लेकिन उनका मंत्री बना देवल गेले है। अब मंत्री बना देवल गेले है तब विधायक के मंत्री ना बनेलथिन उपेंद्र कुशवाहा अपन पार्टी के, लेकिन अपन बेटा के मंत्री बना देलथिन। तब विधायक तो सब नाराज ही हथिन। ठीक है कि उनका में उनकर देखो धर्म पत्नी स्नेहलता भी हथिन, विधायक तो 3 गो तो कम से कम नाराज है होथिन कि सीनियर हथिन उनकर सब विधायक, लेकिन उनका ना बना के अपन बेटा के। तो परिवारवाद के राजनीति है। परिवार में जब मुखिया रहा हथिन, सोचा हथिन कि हमारा सबके हो जाए, और औरत पत्नी भी रहे पावर में, बेटा भी रहे पावर में। तो उपेंद्र कुशवाहा ओकरा से ना हथिन, लेकिन उनकर एक कोशिश जे होली कि जब बेटा के भी पॉलिटिक्स में लावल जाओ और मंत्री बनावल जाओ, और ओकरा बाद जो है तो उनका लागी एगो एमएलसी के कोई पोस्ट मिलते, एगो सदन में सदस्य ना बनथिन अगर उनकर बेटा दीपक प्रकाश जे भी मंत्री हथिन, पंचायती राज मंत्री हथिन, तो उनका अगर उ ना एमएलसी के सदस्य विधानसभा चुनाव तो लड़े के है ना, तो ओकरा में अब एमएलसी ना बनथिन। तो एमएलसी ना बनथिन तो मंत्री पद 6 महीना से ज़्यादा रह ना सको हो। 6 महीना के अंदर हर हाल में जो है मंत्री विधानसभा परिषद के सदस्य बने पड़ती, तभी उनकर मंत्री पद बचते। तब भाजपा के साथ जो ऐसा कहल जा रहे है कि बेटा के लागी अब उनका राज्यसभा सदस्य ना भेजल जीते, या तो एमएलसी के एक सीट ला, न तो राज्यसभा के। तो बेटा के जब मंत्री बनलथिन है तो एक मतलब है कि अपना आप वो राज्यसभा ना जीथिन, बेटा के मंत्री बना करके, तो बेटा 5 साल मंत्री रहथिन। ये है। तो ओकरा में पवन सिंह चूँकि खूब प्रचार केलथिन है भाजपा के विधानसभा चुनाव में, आ गाना भी बड़ी उनकर हिट होले हल। मोदी नीतीश मोदी के जोड़ी हिट होई, नीतीश मोदी के जोड़ी हिट होई। तो ये गाना काफ़ी चल रहा है। और निश्चित तौर पर प्रचार में खूब मेहनत केलथिन पवन सिंह। सही है कि पिछला लोकसभा चुनाव लड़लथिन हल, ओहू पवन सिंह काराकाट से वो हार गेलथिन हल। तो हार गेलथिन हल तब ओकरा में उपेंद्र कुशवाहा लड़लथिन हल। उपेंद्र कुशवाहा तीसरा नंबर पर, पवन सिंह दूसरा नंबर पर, जीते वाला हलथिन दूसरी पार्टी के। तो दोनों हार गलन हल। फिर दोनों में मेल मुलाकात होले, एक दूसरे से पवन सिंह मिलन हल उनका से जाके उपेंद्र कुशवाहा से। तो ये सब तो खैर बात की बात हो, लेकिन अब कहीं ना कहीं पवन सिंह के ज़्यादा महत्व देवे के पीछे है कि उनका अपना भाजपा के ये में एक तरह से फोल्डर में एक भाजपा के तरफ ले आवल जाओ। भविष्य में भी जहाँ कहीं भोजपुरी ऑडियंस या
श्रोता या दर्शक या जनता हथिन उनका प्रभावित करे लगी पवन सिंह के अपना पक्ष में रखल जाए। अब भाजपा में भोजपुरी के बड़का बड़का सुपरस्टार अब गायक हथिन। मनोज तिवारी पहले से हथिन, फिर रवि किशन हथिन, फिर दिनेश लाल यादव निरहुआ हथिन, फिर पवन सिंह भी हो जिथिन। तो इस तीनों तो खैर सांसद हथिन, लोकसभा चुनाव लड़के होलथिन हैं। तो पवन सिंह के अब लग रहे है कि राज्यसभा चल जैथिन और ओकर बाद जो है 4 गो भोजपुरी के स्टार जो है सब भाजपा के सांसद हो जैथिन। तो उपेंद्र कुशवाहा लगी कहीं ना कहीं संकट है कि उनका देव पर विचार नहीं कहा है कि उनका बेटा के एमएलसी बने के ही तभी मंत्री पद बन सके, नहीं तो कोई उपाय नहीं। नमस्कार।